सब कोई के जय मसीह की। मैं इस समय रौरे मन कर लागिन परमेश्वर के वचन के लेके आवे चाहोना और तोरी मन के मैं उत्साहित करे चाहोना, जे बाइबल वचन में लेके राइक हो नीति वचन 15:3। प्रभु का वचन इस प्रकार से यहाँ हनुन के बताइला, परमेश्वर कर आँख सब स्थान में लागल रहेल, वो बुरा भला सब चीज के देखते रहेला। मैं इस समय इस वचन से मुख्य कुछ विषय के लेके आवे चाहोना। वो विषय है कि परमेश्वर हर समय हमने मन के देखते रहेला। मोर प्रियो, परमेश्वर के वचन ये हमने के बताते कि आज परमेश्वर का आँख सब जगह लागल रहेला, वो बुरा भला सब चीज के देखते रहेला। हमने जब कोनो अच्छा काम करीला, परमेश्वर उके भी देखेला और हमने जब कोनो बुरा काम करीला, गलत काम करत रहिला, परमेश्वर से हमने छिपेक नहीं सकीला। परमेश्वर उके भी देखेला। हमने कहीं भी परमेश्वर से भागे या छिपेक नहीं सको, परमेश्वर हर जगह देखते रहेला। प्रभु का वचन अगर हनुमान देखो, भजन संहिता 139 कर अगर हनुमने 2 में देखो तो प्रभु का वचन हुआ इस प्रकार से कहेला, तोय मोर उठेक बैठेक के जानिसला और मोर विचार के दूर ही से समझ लेविसला। हमनी अगर उठेक बैठेक, हमर चाल चलन, हमर सोच विचार सब चीज के परमेश्वर जानेला। मोर प्रियो, हमने मने एखन का सोचो थी, उके भी परमेश्वर जानेला। हमने अगर ऑफिस में काम करो थी या घर में रहिला या स्कूल में रहिला या कॉलेज में या कोनो शादी में आही, हर जगह हमनी मन के परमेश्वर देखते रहेला। हमने के जाने के पड़े कि परमेश्वर हमनी मन के हर समय देखते रहेला। या हमनी के जीवन में जब कोनो दुख आवेला, समस्या आवेला, तकलीफ में रहिला, जीवन में उतार चढ़ाव आवेला, हमने संघर्ष करते रहिला, हमने सोचल कि हमने के कोई नहीं देखो थे, नहीं जाने, परंतु उस समय में भी परमेश्वर हमने मन के देखते रहेला। अगर परमेश्वर हमने के हमेशा देखते रहेल, हमने परमेश्वर के नज़र में आही, तो परमेश्वर आज हमारे जीवन में का चीज़ के देखेला? का हमने कितना अच्छा कपड़ा लगाई, उके परमेश्वर देखेला? या हमार कितना अच्छा घर है, का उके परमेश्वर देखेला? या हमार परिवार कितना अच्छा है, हमने कितना अमीर आही, कितना गरीब आही, का ये सब चीज़ के परमेश्वर देखेला? या हमने के दोस्त मन कैसे ना है, मोर फैमिली बैकग्राउंड कैसे है, का परमेश्वर ये सब चीज़ के देखेला? नहीं मोर प्रियो, परमेश्वर ये सब चीज़ के नहीं देखेल। मैं बाइबल में से और एगो वचन के तोहर बीच में लेके आवे चाहूना। पहला सामुएल 16:7, वो इस प्रकार से प्रभु के वचन कहेला, आदमी मन तो बाहरे के रूप के देखे ना, परंतु परमेश्वर मन के देखेला। अगर इस वचन के हन मने गहराई से मनन करो तो प्रभु के वचन हिया का कहते कि परमेश्वर हमने के बाहरे नहीं देखेला, हमने के दिल के, हमार मन के उठो देखेला। कई बार हनी मने बाहरे देखेला आदि मन कर और धोखा भी हो जाए। हनी मने बाहरे देखे आज आदि मन के अनुमान लगेला कि अच्छा है कि बुरा है, ईमानदार है, सही है, गलत है। कई बार रूप देख के हनी मने आज धोखा भी खाई जाइला, परंतु परमेश्वर हमने के बाहरे नहीं देखेल, हमने के भीतरे देखेला। बाइबल में से मैं एक उदाहरण के लिए चाहूना, जब परमेश्वर सामुएल नबी के यसई कर घर में भेजेला और कहेला कि जा, मैं हुआ यसई कर बेटा में से एक जन के राजा बने के लिए चुन हो, ओके जाके अभिषेक करबे। जब यसई कर घर में सामुएल नबी जाइला तो यसई अपन सातों बेटा मन के ओकरा आगे बटे राख देवेला, जो हट्टा कट्ठा और देखे में सुंदर रहन। परंतु परमेश्वर कहेला नबी सामुएल के कि ईकर में से तो के भी ना चुनबे। तो पूछेला सामुएल नबी, कोई और बेटा तो राहन का? तो कहल, हाँ, मोर और एक ठो बेटा है जो सबसे छोटे है के और वो जंगल बटे भेड़ बकरी के चरात है। तो नबी सामुएल ओके बोलाई के ले कहेला। जब बोलाई के लेके आवेल तो परमेश्वर कहल कि तो राजा दाऊद के राजा बने के लागिन चुनबे, ई दाऊद के तो राजा बने के लिए अभिषेक तो करबे। तो हनुमान देखेला, काले परमेश्वर दाऊद के आई चुनलक? काले कि दाऊद ईमानदार रहे और जे भी उके काम मिल रहे, वो चरवाही करत रहे, अच्छा से करत रहे, मन लगाई के करत रहे। ओकर अंदर में आइज सम्मान पावे कर या आदर पावे कर या कोनो पद कर, लेकिन कोनो भूख नहीं रहे, ओकर में इच्छा नहीं रहे, मतलब ओकर हृदय बहुत ही अच्छा रहे। ओकर मन के देख के परमेश्वर के चुनेला। हमने जब मंडली में जाइल, हमने मन शायद हाथ उठाए के हमने मन प्रार्थना करीला, नाचते गाते झूमते ताली बजाए के प्रभु कर आराधना करीला और अच्छा बात है कि हमने के करे के चाहिए, परंतु परमेश्वर ऊपर से बैठकर हमने मन कर हृदय के देखेल, का हमर हृदय आइज परमेश्वर कर खराई में है? हमने का परमेश्वर में समर्पण आही? परमेश्वर ई चीज के आइज देखेला। हमने के आइज परमेश्वर के आज्ञा के पालन करना है और पालन करके उकर वचन में हमने के चले के लागिन हमने के चिंता भावना करना है। कई बार हनी सोचिला कि का कोई दूसरा व्यक्ति माने मोर से खुश आहन कि नाराज आहन और हनी माने दूसरा कोई के खुश करे के लागिन चाहिला और अच्छा है कि हमने दूसरा कोई के भी हमने के खुश रखे के जरूरी है, परंतु उकर से भी बढ़कर आज हमने के ई जाने के का परमेश्वर मोर से खुश है कि नहीं। इस समय विशेष मोर प्रियो, मैं जे वचन के तोनी के बीच में लेके आलो कि आज हनुमान जान ली कि परमेश्वर का नज़र में हनुमान हर समय रहिला। हमने के जाने के चाहिए कि परमेश्वर हर समय हनुमान के देखते रहेला और हमने के ये भी जाने के कि परमेश्वर कर नज़र आज हमार हृदय में रहेला। हमने जैसन भी आही इस समय अब अपन जिंदगी के, अपन परिवार के, अपन परिस्थिति के हनुमान परमेश्वर के हाथ में समर्पण करो। मैं नहीं जानून कि तोनी मन आज कैसन परिस्थिति में आहा, परंतु परमेश्वर सब कुछ जानेला। तोनी अगर दुख में आहा, तकलीफ में आहा, समस्या में आहा या कोनो कमजोरी तोहर जीवन में है या कोनो प्रकार कर कठिन समय से के गुजरा था, इस समय तोनी अपन जीवन के प्रभु कर हाथ में समर्पण करा, कल कि यीशु हमार जीवन कर समाधान है के और हमने मन के उस समस्या से निकलाई कर सामर्थ्य भी रखेला। मैं सब कर लागिन, तोने कर लागिन प्रार्थना करबू। सर्वशक्तिमान, दयालु, जीवित, अनुग्रहकारी महान परमेश्वर, मैं इस समय विशेष जे मन भी प्रभु तोर वचन के सुनत रहन, मैं प्रार्थना करो ना, उमन जहाँ भी आहन, अगर उनकर जीवन में कोनो उतार चढ़ाव होए के लायक है या कोनो समस्या से होए के गुजरे के लायक हन या कोनो बुराई में आहन या पाप में भी आहन, मैं प्रार्थना करो ना प्रभु, उमन के तो सामर्थ देवे, उमन के तो जय देवे, उमन के तो आशीष देवे। पिता परमेश्वर, हमने जान ली प्रभु कि ते हर समय हमन के देखते रहिसला। हो सकल कोई सोचेला, मैं एकले आहो, मोर साथ में कोई ना केन, तो प्रभु, उमन के तो आज छो इस समय और उमन के एहसास दिलाओ कि मैं तोहनी कर साथ में आहो, ताकि उमन ढांढस पावेन, उत्साह पावेन, शक्ति पावेन, अभिषेक पावेन, सामर्थ पावेन और अपन जीवन में खुल के प्रभु तोर महिमा प्रशंसा करते हुए अपने जीवन के उमन जी सकबेन। यीशु कर नाम से, आमीन।